जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी आज हमन फिर आए हन शॉपिंग करे बर। आज भैया के शॉपिंग होथे अउ सामान वगैरह। छोटा खा रहा है चॉकलेट। Chocolate, chocolate, chocolate. तो अदर चॉकलेट हवे। कल वाले कपड़ा पहने, कल नया लेके गए ना, तेने वाले पहना है। भैया भी गए चेंज करके देखे बर। अभी तुम्हार मामा भी आहे अउ पूजा के सामान वगैरह भी ले लिए ना मैंने। गुल्लक लिए हम अपन बर, गुल्लक पैसा जोड़े, जैसे पैसा जोरावे नहीं तो गुल्लक नहीं जोड़ूँ करके। हाँ, तो गुल्लक ले लूँ बड़े से। तो चलो फिर कपड़ा लेते ओकर बाद फिर। बता दो। चाप चाप के खा। क्या खा रहा है? क्या बोलेगा अपनी बुआ के लिए, बता। लोटे के ऊपर लोटा, लोटे के ऊपर थाली, मेरी बुआ को हैप्पी दिवाली। बोलो ना, सबको हैप्पी दिवाली बोलो। हैप्पी दिवाली। पूरा मैं खत्म कर डाली पूरा, रहन दे, चगलन दे। तो संगवारी, मैं आ गई हूँ घर। हम बहुत टाइम हो गया घर आए। चाय वाय पी ली हमन, है ना। लाई बतासा, मिठाई अभी नहीं दिए, मिठाई तो मामा कल लाही जरहा गाँव ले। हमर जरहा गाँव के मिठाई हमन ला ज़्यादा अच्छा लगथे था, है ना। तो बस भैया बर कपड़ा, चिंटू बर ले डले रहे, छोटा बर भी ले लिए। फिर कुर्ता पैजामा एक ठो छोटा बर लिस हवय, अउ तुम्हार मामा अपन बर लोअर वगैरह लिस हवय। कपड़ा नहीं लिस हे, कपड़ा तो खबर मैं ऑनलाइन मंगा ले रहे हूँ। हमन तो नहीं लिए, मैं दीदी साड़ी वगैरह। अब ती बर अभी दीदी अभी माटी के दिया बनाइस हे, तो ओला चौक मतलब रंगोली वगैरह बनात हवय, ओमे रखे बर। अउ मैं एती बर खाना पीना के तैयारी करत हूँ। तो इससे तो खाना बनाए के मन नहीं करथे, असकटासी लगत हे। कोनो डहर जाबे ना, तहाँ आबे ना, तब बनाए के मन नहीं लगे, एकदम ढेर ढेर लगथे। लेकिन मैं सोचत हूँ ना, मतलब दीदी आइडिया दिस हे मोला, पुलाव बना दे, बड़ी आलू वगैरह डाल के। तो पुलाव बनात हूँ मैं। हाँ, क्यों? वो शादी की दुकान में ना छोटा सा बबल ऐसे फुलाने वाला मिल रहा है, उसी को लेने जाऊंगा। चलो ठीक है। ओ बड़ी भिंगा के रख दी हमने। अउ एती बर आलू, प्याज, टमाटर, मिर्ची वगैरह रखे हैं। धनिया तो नहीं है। 5 रुपया। 5 रुपया, 5 रुपया, 5। तो चलो फिर मैं खाना बना के कपड़ा रखा के घर जाबो बाद में आराम से। खाना पीना की मैं पहले तैयारी कर लूँ, खाना बना लूँ, फिर फुर्सत हो जाए। छिल्ली अउ छोटा बर हमन लेहन गाड़ी, कथी ओकर गाड़ी है, ये वाले गाड़ी लेहन ओकर बर, साइकिल टाइप, मस्त बैठ के अपन चलाही तेखर बर। ऐसे पाए बर सब ढेरियाथे, ऐसे बहुत पाथे भाई, बाहर के लइका मन ह दिन भर धरे रहिथे 24 घंटा, तो ले दिन ओमा अउ ज्यादा अच्छा बनी के देती है दे। आलू, टमाटर, प्याज, हरा मिर्ची, धनिया पसनी है। तो चलो फिर मैं बनाता हूँ, ओकर बाद फिर मिलहूँ। चिंटू, साइड हो जा। बिट्टो, राजा भैया मिला। चलो भाई, चलो, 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 चलो। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के बज गए हे 9:50 हो गए हे, है ना। अउ मैं ह खाना पीना के तैयारी करत हूँ, नाश्ता पानी लाए से होटल ले ना। आलू गुंडा, तो ओला खाए रहेन, है ना। तो अभी स्टार्ट करत हव खाना पीना, अउ का बनात हव। अउ आज है दीपावली, तो दीपावली के आप मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं, है ना। अउ आज दीपावली के दिन हमन ह नवा पानी खाथन, तो दिखात हव मैं का बनथे आज के दिन। संगवारी हो, आज के दिन हमर घर बनथे जिमी कांदा खट्टा। अउ एती बर एदे चावल ला निकाल के रखे हे अम्मा ह, एला एम डालहूँ भात म। तेखर ले एती बर मिक्सचर भी खाथन हम, तो एती मसाला वसाला, मतलब लहसुन अउ टमाटर ला पीस के रख लिए हवं, ओला अभी तलत हवं। अउ एमा के आधा ला ना टमाटर ला बनाहूँ तुहर मामा बर, काबर के खट्टा ओला पसंद नहीं होता, अउ हमर बर बनाहूँ खट्टा म। ऐसे बनथे हमर घर सब्जी अलग अलग। तो चलो फिर बनाथन अउ फिर मिलथन बाद में आप मन से। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हैं रंगोली वंगोली बना के, है ना। और मैं पूजा की तैयारी करत हूँ, दीदी ह ओती बर खाना पीना के तैयारी करत है, है ना। तो दिखावत हूँ मैं ह। संगवारी हो, एदे एती बर बैटरी लो हो गई हमर मोबाइल के। एदे सब मैं कर लिए हूँ पूजा के तैयारी पूरा, ऑल हो गए हवय। अब थोड़ा बहुत अउ बचे है अभी। एती बर पूरा फल प्रसाद वगैरह, मिठाई वगैरह मन हवय। एती आरती के थाली, एती अम्मा बैठे हे, एती दीदी है। दिया मन म सब तेल, बाती लगाथे, ओकर बाद तेल डालबो।